जस्टिस मकबूल भाकिर नैब के खिलाफ सत्ती पेजन जो तारीख़ी फ़ैसलो डो जैमें इन एजेंसियों की सियासी इंजीनियरिंग ऐतसाब के कूड़े नारे ए नेब की सहूलतकारी के खोले कर बयान किया है फ़ैसल जहा कु मुख्य हिस्सा पेश कजन था ये मुल्क असें घण कोशिशों को मिलो है इन मुल्क के हासिल करण मकसद आज़ाद जमुरी समाज जो क़याम हो जैमें आज़ादी बराबरी समाजी इंसाफ हर कें मिली सके। उन नज़रे खे अमली शिकिल इलाही सालनि खां पोइ उणिवीह सौ टेहतरि जे आइन में ॾिनी वई उन आइन खे बि असां केतिरियुनि ई ग़लतियुनि ऐं अधु मुल्क़ विञाइण खां पोइ ठाहियो आर्टिकल चारि चवे थो त कानून ते हलणु ऐं उन खे मञणु हर शहरी ते फ़र्ज़ु आहे आर्टिकल नव चवे थो त कंहिं बि शख़्स खे उन आज़ादी ऐं ज़िंदगी खां महिरूम नथो करे सघिजे बदकिस्मती आज़ादी जे ॿाहतरि सालनि ऐं आइन जे असां उन ते अमल करण वारा कोन थी सघिया आहियूं मुल्क़ जे आइन खे भञंदड़नि खे अॼु ॾींहं ताईं का बि सज़ा कोन अची सघी आहे क़ानून जी हुकुमरानी खे ताक़त जे ज़ोर सां रोकियो वियो आहे उन सां गॾु ट्राइको टोमी ऑफ पावर ऐं अख़्तियारियुनि जे हेठियुनि इदारनि ताईं पहुचण खे ताक़त जे ज़ोर ते रोकियो वियो आहे अॼु असां हिन हाल में हुन ई लिया जो ग़ैर जमहूरी क़ुवतुनि ग़ैर आइनी तौर ते जोड़ तोड़ करे हुकूमतूं ठाहियूं ऐं ताक़त वठण लाइ पाण खे मुल्क़ लाइ लाज़मी करार ॾींदड़ शख़्सियतुनि मुल्क़ जे आइन ऐं क़ानून जूं भनखणियूं कयूं ऐं आवामी माण्हुनि खे हुकूमत करण खां रोकियो जंहिंजी हिननि खे अॼु ॾींहं ताईं का बि सज़ा नाहे मिली जॾहिं खां पाकिस्तान ठहियो आहे तॾहिं खां असांजा ताक़तवर इदारा क़ानून खे बदिलाए पंहिंजे कार मक़सदनि जी ख़ातिर हुननि खे ट्रोड़े मरोड़े इस्तेमालु कंदा आया आहिनि उन्हनि क़ानून खे सदाईं सियासतदाननि ऐं अवामी उहिदेदारनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु कयो वियो आहे उन्हनि कानूननि जीअं नेब जो कानून मुल्क खे फ़ाइदो ॾियण जे बदिरां हानियो रसायो छो जो क़ानून खे ताक़तवर इदारनि सियासी जोड़ तोड़ ऐं मुख़ालिफ़नि खे ब्लैकमेल करण लाइ कताब जीअं मुखालिफ़नि खां पंहिंजूं ॻाल्हियूं मञिराए सघजनि मुखालिफ़ उन्हनि जी न मञे उन्हनि खे क़ानून जो सहारो वठी सियासत मां तड़ियो वञे ऐहदन ता लाथो वनें यूसुफ़ रजा गीलानी परवेज अशरफ शाहिद खाका अब्बासी नवाज शरीफ मरियम नवाज वगैरह उनजा का मिसाल उ क़ानून सियासी वफादारू बदलन जे टूल जे के तौर पर इस्तेमाल किया वियासी जमायतू के ठाया डरा वो उन कानून की मदद से नंडड़ी सोच के सिलेक्ट किया वो जे इमरान खान अलताफ़ हुसैैन या अरबाब गुलाम रहीम उन मिसाल उन तैयार किया वो ए उनके मशहूर वो अवामी सोच के बदलने ब्रेन वॉशिंग करढ़ड़न मा अहमियत ताकत के दरवाजे तो वो जो उल्टर की हर गाल मनी बदनाम जमाना ए दहशतगर्द मानेम के मथा थाफ्य वो जी मांग जो कतिल हुआ उनंड डाया उनका केस खत्म किया वह उनकी मीडिया में वाई कसीदा ख्वानी कई वही पोइ उहे नंढड़ी सोच जा माण्हू एॾा ताक़तवर थी विया जो उन्हनि पंहिंजे मालिकनि खे अख़ियूं ॾेखारणु शुरू करे छॾियूं जेकॾहिं ताक़तवर इदारनि ऐं आइन ट्रोड़ींदड़ शख़्सियतुनि खे सज़ा न ॾिनी वई हीउ मुल्क़ घणो अर्सो ईअं कोन हली सघंदो अलाह पाक जस्टिस मक़बूल बाकर ऐं संदसि घर वारनि जी, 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 जी जान जी, जी हिफ़ाज़त करे छोजो इन भी जस्टिस काजी फाइजीसा वारी कार माफिया से पंगो वी छो है उन्हें माफिया जस्टिस मकबूल बाकर के अगे एक आबघाती हमलों भी कराची में कराया हो ऐम क्यू एम के दहशतगर्दन बारह मई वे डी जस्टिस मकबूल बाफिस में घिरी खेस रत्ोरत पिण किया हो असा सलाम त पेश क जस्टिस काजी फ़ायजीसाई जस्टिस मकबूल बाहन ईमानदार दलेर जजन के जिन हज़ूर सलाहु वलहिं वसलमी साहिबनि जी सनत हलंदे ज़ालिमनि जे ख़िलाफ़ु फ़ैसिला ॾियण जी ज़रूरत कई एजुकेटेड सिंधी जे वाल तां